जुटल बा गौवा जवार सब दासी से कर तैयारी धनी कइल जाई खास हो। आओ तारे घरे हमरा गुरु रविदास हो। आओ तारे घरे हमरा गुरु रविदास हो। बाबा रविदास रानी सबके देखइले सोनावा के कंगन रानी कठवत में मंगइले। बाबा रविदास रानी सबके देखइले सोनावा के कंगन रानी कठवत में मंगइले। बाबा रविदास के सेवा में बनी जाइब दास हो। आओ तारे घरे हमरा गुरु रविदास हो। आओ तारे घरे हमरा गुरु रविदास हो। बहुजन समाज में उ अवतार लेके अइले केहू नाही कइलस जवन कई के देखइले। बहुजन समाज में उ अवतार लेके अइले केहू नाही कइलस जवन